घर के सामने शीशम का पेड़ था, मैंने सोचा यार पसीने सुखा लूं, उसके नीचे खड़ा हो गया। बड़ी काम की बात है बेटा, पीछे खड़ा हो गया भाई उस पेड़ के नीचे। इतनी देर में ऊपर खिड़की खुली और जो आदमी था ना, उसने खिड़की खोल के कहा, "पाणी पियोगा?" भाई मैं तिसाया तो मरूं था, गर्मी भी लाग गई थी। मैंने कहा, "हाँ।" बोला वो भी नहीं, बोला मैं भी नहीं, पर मैं समझ गया। मैंने ऐसे करा, उसने हाँ भर ली। मैं कहा भाई, मैं सोचण लगा यार कितना बढ़िया आदमी है, कोई जाण ना कोई पहचान, और इसने क्यूकर पता लग गया मन्ने गर्मी में प्यास भी लग रही होगी, घणा बढ़िया आदमी है। खड़ा रहा मैं, 5 मिनट होगी, 7 होगी, 10 मिनट होगी, आया ए ना। मन्ने भी फैसला बदल दिया, अच्छा घटिया आदमी है, ना ए प्याणा था तो मैं क्यों खड़ा कर दिया, अपने घरां तो जाता। खड़ा खड़ा भीतरे भीतर उसने गाळ तो के दूं था, पर बुरा बुरा सोचण लग रहा था। इतनी हाण में उसका गेट खुला, हाथ में जग ले रहा, कहता, "भाई साहब माफ करना, मैंने सोचा पाणी के प्याऊंगा, मैं शिकंजी बनाण लग गया था, इसलिए मैं आपके लिए शिकंजी ले आया हूं।" मेरे विचार फिर बदल गए, यार आदमी तो अच्छा है, मैं ए गलत सोचूं था। उसने गिलास में शिकंजी डाल दी, जैसे ही मुंह कै लाई, उसमें मीठा तो था ए नहीं। मैंने सोचा, यार अच्छा बेवकूफ आदमी है, इतनी देर तक खड़ा रहा, यार मीठा ना ए था तो क्यां की शिकंजी ल्यावै था। इतनी हाण में उसने पुड़िया निकाली, "भाई साहब मैंने सोचा कदे शुगर सागर हो, बताओ कितनी चीनी मिलाऊं।" मैं फिर सोचण लग गया, यार आदमी तो अच्छा है। हमारी सोच इतनी जल्दी जल्दी बदलती है कि हम अगले को समय भी नहीं देते कि वो अच्छा है या बुरा है।